संगवारी हो, हमन ह बड़गांव से पार हो गए। संगवारी हो, ए रे अंडा रोल पैक करवा। स्कूटी में जाबो ए रे। ए रे, डिंगी का संगवारी हो, स्वागत हे मोर नवा ब्लॉग वीडियो में आप जम्मो संगवारी मन के। त हमन ए दे आज बस वगैरह नहीं चलत हे संगवारी हो, त साइकिल में जात हन। ए दे संगवारी, हाय कने? हाय। त देख सकते हो संगवारी हो, साइकिल में जात हन हमन ह। बहुत मजा आथे, बहुत दिन के बाद हमन ना साइकिल में जावत हन, साइकिल में जावत हन, बहुत मजा आथे इसी संगवारी संगवारी जाए में, है ना? ए दे किली। हाय। जाथे संगवारी हो, कौन कौन अपन लाइफ में इसने पढ़ाई लाइफ में कौन कौन गे हो साइकिल में, कमेंट करके बताहू। अउ हमन तो अभी 2 दिन ले जात हन संगवारी हो, कल भी गे रहेन, त कल मैं वीडियो नहीं बना पाहूँ, तो आज मैं बनात हो संगवारी हो। अभी बस मन के हड़ताल चलत हे, त मतलब बस मन के हड़ताल नहीं चलत हे, ड्राइवर मन के हड़ताल चलत हे, त अभी बस वगैरह भी नहीं चलत संगवारी हो। आज मैं कॉल करके पूछे रहे हूँ, तो बस वाला बोलिस हे कि नहीं आए ऐसे करके, तो चलो ठीक है। तो चलो ठीक है संगवारी हो, सेंटर जाके मिलथन, बने रहो वीडियो में। संगवारी हो, फिलहाल हम, ए दीदी, संगवारी हो, हमन ए दे कोचेरा में पहुँच गए हन। हमर गांव के जस्ट ओकर बाद कोचेरा हवे, अउ मोर संगवारी के ओकर साइकिल तबे तो देखिए संगवारी के ओ, मतलब साइकिल के चैन निकल गे संगवारी हो, तो ओला ठीक कर लेथन, ओकर बाद चलथन। हाय, ते ओंगाइच नहीं हस तेल। तब मैं छोड़ के गिरे, मैं एक घंटा ओंगाबे कहीं की। हाँ। एक घंटा रहते ना। ये संगवारी हो। लगही ना, ए डाहन के लग गे, ओ डाहन के लगा। लगी। अइया। कैसे हो गया राधिका? नहीं, नहीं, चल ना करना। अरे यार, कैसे नहीं होती यार? पीछे करके कर। वो दे, वो लगिस? हाँ, लग गे। हाँ, लग गे संगवारी हो। चलो, अब चलथन, रास्ता में हावन। फिर हाथ गंदा। ये दे, हाथ गंदा हो गे, ऐसे कर ना, हाथ गंदा हो गे संगवारी हो। ये दे जावत हन संगवारी हो हमन ह। हमर वीडियो पसंद आही त लाइक, सब्सक्राइब और शेयर करू संगवारी हो। चलो फिर रास्ता में मिलथन। ए संगवारी हो, कोचेरा के स्कूल, एहा माध्यमिक शाला हरे, वो प्राइमरी हे, अउ एहा हाई स्कूल हे संगवारी हो, हाई स्कूल और हायर सेकेंडरी देख सकते हो एदे। तो हमन पहुंच गेन अमलोहारा, देख सकथो। अरे, मंदिर। संगवारी हो, हमन पहुंच गेन एदे सेंटर। तो एदे जाने वाला है, साइकिल ला ओकर साइड में रखे हन, पहुँच गए। संगवारी हो, अब हमन सेंटर ले निकल गए हन एदे, अब घर जाबो। ना अंजलि, फेस ला बांध रहे तरे नहीं आए। ओदे ई टूरी हा सैंडल पहनत हे, महू पहनहूँ संगवारी हो। संगवारी हो, स्कूटी में जाबो एदे। एदे डिंगी गतर के हवा स्कूटी में बैठ गए थे। हाँ, संगवारी हो। जय जोहार, नमस्ते। नहीं, ये करके नहीं है ना। ये हो गई ना तो। आओ संगवारी हो, चढ़बो है। अब वो तो टूरी हा कैमरा में नहीं आओ गा तो संगवारी हो देख। ढिंग, ढिंग, ढिंग। चल जाबो। चलो। चलो, निकाल चलो। रे। चलो। मोर पिछुड़ा आना हो। अब हमन घर जात हन संगवारी हो, सेंटर से, है ना? तो चलो फिर ब्लॉग में बने रहो, रास्ता में मिलथन, ठीक है? करीबन अभी के बजे के? के बजे के? 2 बजे के। 2 बजे संगवारी हो, तो हमन 2 बजे घर जाबो, मतलब घर के लिए निकलत हन। अउ बहुत ज़्यादा भूख लागत हे। बहुत ज़्यादा भूख लागत हे मोला तो। तो लागत हे, नहीं लागत हे? मोला बहुत ज़्यादा भूख लागत हे। हाँ, तो खाल भात नहीं। आओ। तो चलो संगवारी हो, रास्ता में मिलथन, बने रहो वीडियो में। और वीडियो पसंद आई तो लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दू संगवारी हो। साइकिल में, एदे साइकिल में आहन संगवारी हो, बस वस नहीं चलत है एदे, एदे पीछू डहन। हाँ, संगवारी। चलो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, एदे अंडा रोल पैक करवात हन। अउ एदे अंडा खाना है, बता देव। संगवारी हो, हमला बहुत ज़्यादा भूख लगिस हे, त एदे पकौड़ा दुकान में आहन। अउ एदे पकौड़ा, एदे पकौड़ा खात हन। एदे जेला जेला पकौड़ा पसंद हे तो मन हा, मतलब जेला जेला पकौड़ा पसंद हे कमेंट करके बताओ संगवारी हो। एला कहाँ से फेमस होही? नाम बता दो। हाँ, ले कब? खबरी टूरी। बस, बस, बस। ला, ला, ला। अरे, चल, बंद कर अब। नहीं, कर दे। संगवारी हो, हमन ह बड़गांव से पार हो गए हन, अउ पीछू डहन संगवारी मन वहाँ से आवत हे, आगे हो गए संगवारी हो। तो चलो फिर राहो।